नमस्कार, स्वागत बा भाई लोगन के फिर से एगो भोजपुरी ब्लॉग में। तो भाई आज के ब्लॉग में तोहनी लोगन के आज कुछ खास चीज़ देखे के मिली, जैसे कि आज हम कहाँ खड़ा होके तोहनी लोगन से बात करत बानी और हम कहाँ बानी तोहनी लोगन के अभी तक पता ना जैसे हम मोबाइल कैमरा के मतलब ओपन करब, मतलब कैमरा जैसे हम ऊपर से नीचे चारों तरफ दिखाई तोहनी लोग देखिए कि यहाँ का नज़ारा लोकेशन कैसन बा। और कमेंट में ज़रूर बताइए जा कि इतना अच्छा लोकेशन और इतना अच्छा सीन और इतना अच्छा जगह है कि ना। तो सबसे पहले तो हम लोगन के गुड मॉर्निंग बोलब और आप लोगन के दिखा सकते, जैसे कि अब तो हम लोगन के हम बताए कि हम आ गए 6 लेन पर, जैसे देख सकेला लोग। यहाँ हो गए बाइक हमार, यहाँ हो गए बाइक और यहाँ के लोकेशन के नज़ारा जैसे देख सकेला लोगन। यही हमारे यहाँ मतलब 6 लेन जौन कि हमारे गांव से 1-2 किलोमीटर दूर से मतलब पास से आवत जात बाई। और ये आजमगढ़ से लेके लखनऊ तक, बक्सर से लेके बिहार तक, मतलब बहुत ज़्यादा दूर तक 6 लेन्स बन गई बा। और यहाँ के देख सकेला लोगन कितना अच्छा खासा लोकेशन बा, कितना जैसे कि ई रोड बन गल बा हमनी के, तो जैसे बुझात बा कि कहीं विदेशी रोड हो चुकल बा। और ऐसा रोड तो हमनी के कभी सपना में भी ना देखले रहने जा कि हमन के देश में यानी हमन के गांव देहात में ऐसा रोड देखे के मिल जाए कि ना। तो दोस्तों आज हमनी का वो सपना पूरा हो गया बा, जैसे कि हमन के देख सकेला लोगन। यहाँ जौन कि 6 लेन्स हमन के बन के तैयार हो गया बा, जैसे अभी तक चालू नहीं खे। अभी तक मतलब कुछ मेन जगह पर काम होता बा, जैसे कि पुल वाला काम होता बा। तोहनी लोगन जैसे कि आगे अगर यहाँ के जैसे तोहनी लोगन के हम बता देते हैं कि एक रोड के बात करें तो रोड एकदम मतलब थे सानी प्लेन बा। और यहाँ कोनो मतलब गाड़ी ले जाए पड़ी, चाहे बाइक होके चाहे 4 व्हीलर, अगर उसमें अंदर बैठल आदमी तो के हचकी का तनको एहसास ना हुई। रोड भी ऐसा बनल बा। यहाँ पर जैसे देख सकला लोग नाला सिस्टम हो गया बा। इ नाला में मतलब पानी निकले वाला सिस्टम बन गया बा। और जौन कि मतलब पेड़ लग गया बा जैसे कि फूल के, तो ये सब देख सकेला लोगन। और ये हमार बाइक जैसे कि अब हम स्टार्ट कर रहे थे, अब हम यहाँ से निकल और ये रोड के तोहनी लोगन के चारों तरफ को लोकेशन दिखाए बैक कैमरा करके। तो वीडियो पसंद आ जाए तो वीडियो को तोहनी लोग लाइक करिए जा। अगर चैनल पर पहली बार आल बा तो चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन घंटी दबा के प्रेस करी जा, ताकि आए वाला नोटिफिकेशन तोहनी लोगन के ऐसे गाँव देहात के वीडियो देखे के मिल जाए। चलिए वीडियो के स्टार्ट करते हैं। जैसे कि दोस्तों सबसे पहले तोहनी लोगन के बता दी हेलमेट भी लगावल जरूरी बा। और मतलब कि रोड पर चलने के सरकार के यही नियम बा कि हेलमेट लगा के चले के चाहिए। तो हमेशा सुरक्षित अपना हेलमेट लगा के ही चलीला रोड पे। तो तोहनी लोगन देखत रहा बैक कैमरा करके दिखाई जात बानी तोहनी लोगन के। तो दोस्तों यहाँ के देख सकल लोग नज़ारा कुछ 6 लेन्स के ऐसे बा। और तोहनी लोगन के हम मतलब कि दिखा देते बानी, एगो हमारे यहाँ बोर्ड बा। और यहाँ के बोर्ड तोहनी लोग देख सकेला लोग कि ई बोर्ड में मतलब कि कहाँ से कहाँ जाए वाला रोड दे दिले बा, जैसे देख सकेला लोगन पूरा। तो आप लोगन बता सकेला कि आपके देश से और आपके गांव के देहात से ये रोड क्रॉस होत बा कि ना। तो तोहनी कमेंट में ज़रूर बताइए जा। और देख सकेला लोग ई बोर्ड पे कहाँ से कहाँ जाए वाला बा। और कुछ यहाँ का लोकेशन इस तरीके से बा, जैसे कि गांव
हमारे यहाँ गांव ऐसे पड़ेला दोस्तों, तो उन्हीं लोगों ने दिखा देती। हमारे यहाँ गांव ऐसा टाइप का पड़ेला और यहाँ से देख सकेला लोगन कि कितना हमन के गांव के इ नज़ारा बा, कैसन गांव बा, तो यहाँ पर देख सकेला लोगन। यहाँ का तो उन्हीं लोगन के नज़ारा कैसन लगल और यहाँ का मतलब कि गांव का हमारे रोड कैसन लगल, जैसे कि देख सकेला लोगन। ये पूरा गांव अभी तक ही खेत में मतलब धान भी लग चुकल बा और एक वजह से इतना अच्छा लोकेशन बनत बा, हरियाली चीज़ दिखाई देत बा। तो तोनी लोगन के अब चलब हम घरे कंटिन्यू तोनी लोगन से बात करब। अब मतलब गाड़ी रोड पर चलत बा, तब वीडियो मतलब ज़्यादा बनाने को कोशिश ना करे के बा। अब तोनी लोगन के हम ये कहब कि बस वीडियो के देखत रह जा। और भाई लोगन देख सकेला लोगन मतलब कि इस 6 लेन्स ऊपर में है, जिससे कि यहाँ से चढ़ान बा और नीचे ई रोड के मतलब जौन रोड से खड़ा है रोड से जाए वाला बा और यहाँ पर मतलब कि चढ़ान बा, जैसे देख सकेला लोगन। तो अब 6 लेन से नीचे उतर चुकल बानी। अब तो उन्हीं लोगन से बात करब घरे चल के और तो उन लोगन वीडियो के कंटिन्यू देखत रही। तो भाई लोगन जैसे कि तोनी लोगन के बतौले रहनी कि हम घरे आ चुकल बानी, जैसे कि देख सकेला लोग। यहाँ बाइक हमार खड़ी बा, एक बा गोपाल का। गोपाल टाटा कर दे, हाय हेलो बोल दे बढ़िया से, हाय गुड मॉर्निंग बोलो, गुड मॉर्निंग बोल, जीभ ना निकाला जला बोल बोल। और इधर छुटकी है, टाटा कर दे बनी, है बनी हेलो बोल दा, हेलो बोल दा, हेलो बोला, हमें बोला हेलो हेलो बोल बोल हेलो बोल बोल दा ना मैं चल। तो ये सब अभी सुतल रहा, सुतले के वजह से कुछ बोलल ना बा। सुबह का टाइम बा, सब सुत के उठत बा, फ्रेश होत बा। तोनी लोगन के 6 लाइन का वीडियो कैसन लगल हो? अगर वीडियो पसंद आ गल हो तो फिर से तोनी लोगन कहब के एक बार क्लिक करके सब्सक्राइब कर लो जाए चैनल पर पहली बार जो होके, और वीडियो के लाइक करे जाए और कमेंट भी करल जरूर ना भूलें। तो उन्हीं लोगन कमेंट में ज़रूर कुछ ना कुछ बतावत रहें। तो वीडियो समाप्त करते हैं। जय हिंद, जय भारत।